राम राम जी सबने और स्वागत है आप सबका अपनी एक और नई वीडियो में। तो फिलहाल अपन और काम कुम कर लिया और मैं स्कूल में जा रही है। 2:30 बज गए हैं, 2:30 बज गए। मेरी माँ जावे मेरे मामा का, फिर मेरी नानी ने बुला रखी खेडण। और फिलहाल मामे के बीच जावां, इन लेके आणे मामे ने। और एक दो काम और है, के कुछ है, के नहीं, आप सब आगे व्लॉग में देख लियो। तो फिलहाल चार पांच सूटां का बनना रहा, तीन का रह रहा है, पांचा का बनना है। तो मैं तैयार हो ली, मेरी माँ, मेरी मौसी आ रही है, मेरी मौसी भी जाओगी, तीनों जावांगे मामा का। और रास्ता तक हम जावांगे, फिर राम धाम करना। चला। चल। साडी और मामे सुनने की कर, क्योंकि जब थोड़े फर्क में चल रही हूँ। मैंने रुपये तो ले ले। माँ ले रही है। हमारा भाड़ा बच जाएगा 30। चल, तो मेरी मौसी आड़े बैठी थी, बैठ बात करे थी। चल भी, इनका क्या करोगे तम डब्बियां का? मौसी है अभी, हाँ। खेडे बाज। खेडे। तो मेरी मौसी आ ली थी। कर दे मौसी राम राम। राम राम बेबे। सारया ना। सारया ना राम राम, यो क्यों है? इसका मोरा है क्या, कट गया मौसी? गिरे गिरे कटा है सारे सूट। गोल महंगा कपड़ा कट्या कर। टोक लग गया मौसी मेरा। कोई का टोक लग। चल अनवी, चलो। बाय अनवी। हाँ। स्कूटी छेड़ ले अंजलि, स्कूटी भी है और खड़ी है। बा खड़ी बिजली वाली। वहाँ बैठे दोनों जने। हाँ, जोड़ी बैठी है तो। क्या? गाइस, आप सबने मोटली देखी, वगैरह बोल लेती। और घणी छो मैं नु। चलो बैठ ले। ऑटो पर की देख ले रे, ता सवारियां की जरूरत है कोनी। चल। यार, ये जान के कटकी नहीं मारेगा तारे। हैं? कटकी मारेगा। सालियां ने नहीं बिठा रहा, दो याने। दो साली, तीसरी घर वाली। घर वाली तो बीच में है। साली और घर वाली तो फ्रेंड्स हो रही है। और तू अलग है मुझसे। आज की जाओ। चल, मैं तो कम चढ़ा। हम जी मरेडी पहुंच लिए हैं। अरे अनु गाड़ी जड़ता अख्ता पैड का गोड्डा की दवाई बनवाऊंगी। अनु का मोटली जड़ता अख्ता पैड। 6 महीने बाद हो लेगी पूरी। मोदी का नाम बदनाम हो रहा, क्या मैं? ये मेरा माणस ना तो एक नहीं हुआ, मुन्ना तीन हुआ, मेरा माणस तो मर गया। बूंद आ गई थी, मेरे पापा मामा ने दूर तक छोड़ने आ गया। आ जाओ मोटली बाजार में। आ जाओ। कि मैं तो ले आवाएंगे। बाय। जा ली मेरी मार। या मेरी मार ने उल्टी बुला ली थी, के कौन थी? निकली थी 500 ने, मैं कहा तो 1200 दोनों ने को कुछ मारा ले। हाँ। कि मैं 7 दिन है तो जब कुछ मार ले। देखियो जो मैं काला राम हो गया अंदर। फिलहाल मैं हम पहला इनर ले लें, ठीक से? हाँ, ये पीछे काट ले इसमें, कदे चुन्नी काट देन घेर दे। हाँ। तो मार्केट में ऊपर पहुंच गया, पर लेके इनर फिर घर जावांगे। तो अंजलि ने अड़े कुछ कराया। हेलो, ठीक हो? बड़े नहीं, चल मेरे घर चलेंगे। ये भी आए हम, फिर जाओ ना। मेरी बेटी फिर कितनी याद कर रही है, मुझे देखा के। तो बाकी आड़ा मिल के आंटी और घरां लेके जाओ, ये मामा है। पास में है बिल्कुल। मकान में नहीं बोलूं, अंजलि ने बोलूं, नहीं ना बोलूं। ए लड्डू, चल रही है। नमस्ते। फिर आवांगे कदे कोई। हाँ, फिर कोई यहाँ पे तो जा। मिल गई थी मैं, तो उनके स्कूल में लग रही है। फिर ले एक टॉफी अनवी ने जरूर दे के जाऊंगी। तो आंटी मिल गई थी आपा ने, ले, मतलब कि घर ले जाती, फिर हम लोग को लेट हो जाएगी। चल, तेरी मम्मी तेरे को बाद में ले लेगा। चलो बेटा। इसकी नानी गल्ला कोनी गई है, मेरे मामा का घर क्यों लेना, मैं तो बाजार में जाऊंगी। हम लेण आ गए थे इनर, मतलब। एक इनर के लिए एक फ्री है। तो और अंकल ने कहण लागे, "फटाफट वीडियो बनाओ।" पहला अंकल ने मना कर दिया था, इब तो लाग गया अंकल बनवाण। अंकल ने 1 मीटर के लिए 1 मीटर फालतू दे दिया, वीडियो बनाओ। हाँ, मामू उरे तो लेके जाया करा, बढ़िया इनर मिला अंकल के पास था। तो म्हारा उरे तो पसंद आया करा अंकल के इनर। पहला भी छह सूटा के उड़े ते लेके गए थे और आज भी। और न्यू कहो अंकल वीडियो बनाओगे तो 10 रुपये महंगा लगेगा। डिस्काउंट ना, डिस्काउंट देगा। हाँ, फालतू डिस्काउंट नहीं। तो हो गए हमारे तीन फाइनल, बस ले लिए, इब हम जावांगे। बारिश हो ये कितना? दो कर दो। दो ही कर दो अंकल जी। थे इनर अनर, बस इब हम जावां दूसरी दुकान। मतलब ले तो लिए थे, है नी? तो इब देखां भी हम के कुछ ले जांगे इब के नहीं, डिसाइड नहीं है फिलहाल म्हारी के कुछ लेना। अंकल थे ये पीछे गए जो बैक में। हाँ। सब्सक्राइबर मिली आंटी, बहुत अच्छी लगी। मतलब कि बहुत न्यू कह थे कि चलो चलो, हमने मिलते रहा है, मतलब कि न्यू हो जाए फिर बना अपनी वीडियो, कोई प्राइवेसी भी रख देनी। ना सामान ले लिया था, जाण की होगी घर तैयारी। अक और कुछ लेओगी? अच्छा, एक बार मतलब कि काम कुम हमने सुनार का जाके आवांगे, के कुछ है वो आप सबने बाद में बतावांगे, नी रीना? लगे थे देखण। हाँ। बड़े। उरे तो ले जाकर भी हम तो टी शर्ट पसंद आई। पतला कपड़ा। अंजलि। हाँ। पूरा का पूरा फंस जाएगा यू मुंह में। नीचे देख, नीचे। अच्छा। नीचे देख, नीचे। नीचे तो सारी यार लिकड़ गई नीचे। अच्छा, गेर दी। तो इब हम उरा टी शर्ट देखां थे, मतलब कि मैं ज्यादा मोटी है, म्हारे पर गर्मी में पैरी कोनी जांदी, बस दो ही तीन पा रहा हूँ। हाँ, यो रंग देख ले, ब्लैक है के? ब्लैक है। ब्लैक बाकी अपना पे है अभी दो। पतली है। हाँ, पतली। और बाजू कौन है अपना? बाजू थोड़ी लॉन्ग भी तो है भैया। इसी आएगी जी, यहाँ तक की है, प्रॉपर ओवर साइज है ये। ला, सही है। तेरा पसंद है तो ले ले। हम दूसरी दुकान पे आ गए थे, भैया की दुकान पे, मतलब कि पसंद कोनी आई थी म्हारा। एक या टी शर्ट दिखाई है और एक ये आली है पीच कलर की और या ग्रे रंग की है और एक ये है। वो तो ठीक है। ऑफ कोर्स। हाँ, क्रॉप। सो हाँ, या शॉर्ट में, हाँ। जो शॉर्ट में आवे नहीं, इनका कपड़ा कोनी आंदा लॉन्ग में, जो ये शॉर्ट में आवे। सही कोई इनका कपड़ा लगा शॉर्ट वाला का। लागे तो बढ़िया बाकी। एक ही आ रही ब्लू रंग सा। एक टी शर्ट का। इतना हम प्राइस प्राइस देख रहा गाइस। और सुनार का पहुंच लिया बस दुकान पे, बिट्टू भाई की दुकान पे। ये देखो, कस्टमर पाऊंगा जब आके। और इन्हां डाल के देख लिया। अच्छा, लागे सही है डेली यूज में। और मेरी चैन है, अब लॉकेट इतना बड़ा हो। रीना न्यू कह रही थी, मेरा गला सूना सूना लगा। हाँ। मामी इस पतली पसंद करा थे, फिर ले भाई डेली यूज खातिर ऐसे। ठीक रहेगी, 1 तोले की बन जाएगी, 1.25 तोले की बन जाएगी, 1.5 की बन जाएगी। वहाँ तो ऊपर है, नाम वाला भी बन जाएगा। सही लागत, तू रख दे, कदे उरा खुद मेज नीचे बैठ जा। पूरे बिठा जाएंगे तो ना, हाँ। बिठाए भी पूरे नहीं होगा। मम्मी, दिल वाला ले लेना। वो ले ले। बुढ़िया। एक काम कर, इसमें ले ले। इसमें। नग वाले मिल जाएंगे अगर नग, एक ये भी चल देगा आपके उसमें। मम्मी, तेरे यार प्यार ये होंदे नहीं, सिंपल फिर से लगदे नहीं। नहीं, ये तो ना, अच्छा, वैसे ये जो व्हाइट व्हाइट दिखे ना, पॉलिश कर रखी है, ये खाली गोल्ड भी हो जाएगी। हाँ, ये भी सुंदर लगेगा मंगलसूत्र टाइप। हम देखने आए थे, मार्केट में आ रहे थे, मैं देख के चलांगा, फिर मेरी माँ ले आऊंगी। परसों ना होगा मेरी माँ का। बनेगा यू। हाँ, सही लगा। से डाली यो जिमें मोटी चैन। बार बार तो। सिंपल तो घणी सी लगे, तो सोचा था ये। हाँ, इसमें थोड़ा लॉकेट टाइप में बन अन्ने भी रख दे बेटा। कहना। बाकी इसका स्टार वाला पसंद आया, और भी भैया का फोन में देखा था। और डिजाइन पसंद आया हमारे। नू भी बना तो कोई यूं नहीं है, लोग इसका जान लगे। बराबर का। अनवी, ये जा बेटा। या चैन ले रही है। दे दे, दे दे, छो मार दे। देखता। वह सही थी, या जेंट्स में सही लगे। और पूरी डिटेल पूछ के जाऊंगे, किसका कितना केबा है। बाकी हमने इनर ले लिए और सुनार ते बात कर ली, लेकिन वह बात बनी कोनी जो हम करण गए थे। हैं? फिलहाल आगे देखांगे इस चीज के बारे में। एक आर्टिफिशियल की दुकान पर चल रहे हैं। मामी आड़ा एक बारी कॉस्मेटिक की दुकान पे आ गए थे। कॉस्मेटिक है कोनी आड़ा, कुर्सी खाली, हम वेट में खड़े हैं आड़ा। बाकी इसमें तो सारी चीज इस्तेमाल करने वाली है। राखियाँ भी बहुत बाकी है, राखी। एक काम कर मम्मी, एक राखी ले ले हमारा फोन के बाद। फोन के बहन दे, सही बात कही भाई मेरी बेटी ने। ये ब्लू वाली राखी। ठीक है, हमने एक गार्नियर लेनी है और एक मैंने मेरी चैन लेनी है, आप सुबह का बता दी। फिलहाल हमने ले ली, और कोनी मिली गार्नियर, मेहंदी ली है। ये भी इसका ये तौलिया देखा था हम, तो यू तो बना है 115 रुपया का तौल का हिसाब में, यू 120 का, और you black वाला? You black वाला। 195। ब्लैक वाला। भारी होगा। रिक्शा मिल गई थी, मतलब कि हमारा गांव में तो मिल गई थी, जेंट छान के थे, तो उन्होंने बोले, "आज गुड्डिया।" यार, अच्छी अनवी इसमें बैठ के, अगर मैं इसमें चल और अनवी तो इसमें राजी होकर बैठा करे, उनको भी मम्मी बिजली वाले में बैठ जाए। और अरे इसमें आज मिल गई गांव में। हाँ। बाकी हम खड़े देख लिए बस स्टैंड उस पर, स्कूल पर खड़े थे, फिर बोले, "आज गुड्डिया बैठ जाओ।" फिर मैं इसने पानी ये पियाने लगी। लगती चल लगी। सही कहा। है नहीं, नहीं। घणी सवारियां। हाँ। घर आ जाके दिखाऊंगी के कुछ लेके आए। बाकी मारे इतने लोअर टी शर्ट तो पसंद नहीं आए। हम देख गए घणी दुकान पे का दे, हमने वीडियो भी नहीं बनाई। फिर आप सब कहोगे वीडियो वीडियो बना के लाए नहीं। ना कहना, ना कहना, हाँ, नुए तो फिर मारे पसंद कोनी आए फिर। जो चीज हमने वो और कहो था भाई, 10-15 दिन में नए डिजाइन आओगे, फिर देख लियो तुम। फिर लेके आऊंगी। फिर लेके आऊंगी। इतने में नुको गर्मी बिक जाएगी, फिर सर्दियां में काम आ जाएंगे। फिर सर्दियां के लाने लग जियो। फिर कहोगे सर्दियां के भी लाने। बाकी सोचा तो नहीं है, गर्मी तो थोड़ी सी रह रही, सर्दियां। हाँ, अगला महीना। हाँ, क्योंकि घर तो देखो सूट जमाए नहीं डाले जांदे। तो मैं कह रहा था कि तुम सूट इतने दिन लो, मेरा बदला रहा था एक लोअर ने। हाँ। तो गला करा कोई भी हो, टी शर्ट लोअर डाल, ज्यादातर लोअर टी शर्ट। और जो बड़ी लेडीज है उम्र की, मतलब वहाँ भी तो डाल लें। कौन सी नहीं डाल दे? एक दिन टी शर्ट और पैर दी, उस दिन मेरे पापा ने टोक दी, कोई टी शर्ट पैर के खड़े जाओगी तो। ना बोले, तू भी लेके गया पर ना। तो बाकी हम चल पड़े हैं, बता दिया वगैरह। ये दोनों जने एक सीट पे हैं और मैं इस पे अकेली। हाँ। ये जो लड़की पास में थी। वहाँ चाली उतर ली, एक सवारी रास्ता की थी। और माम तो कितनी वो हो रही है, तो काला तो हो रहा, लेकिन बारिश से कोनी होने दिख रही। हाँ। हमारा मजा आ रहा ठंडी ठंडी हवा में। ठीक है फिर तो। बाकी जाके देखूंगी मैं, टाइम 5 बजे हैं, सूट देखूंगी, इनर धो के सुखा दूंगी, शाम सी ने बनाऊंगी। हाँ। इसका काम कोनी हो रहा, इनर है इसमें, भूल आई है रे, झूठ बोलना। मम्मी के इनर भूले। तू भूल तो नहीं छोड़ इसका, मम्मी इनर नहीं। यू सामान एक इस पन्नी में है और एक इसमें, ये दो पन्ने लेके आए हैं और ज़्यादा कुछ नहीं लेके आए। हाँ, तो इस पन्नी में तो गाइस मैं आप सबने दिखा दूँ। ये चप्पल लेके आए हम नई, ये तो पुरानी अनवी की डाल रखी थी हमने, मजाक करूँ मैं तो। तो ये है अपने, ये लेके आए तीन सूटां के इनर, एक यो येलो कलर का सूट, एक यो नाबी कलर का सूट रह रहा है, और एक यू जो मेरी माँ कमा थे, यू सूट रह रहा है। और दो मन्ने के बेरा तू ले आई थी कि मैं ले आई थी? और एक ये गार्नियर ले आए थे मम, दो। स्ट्रिक्स देवा था वो, चीज कड़ा है? चीज नीचे। और एक यू लेके आए थे हम। हाथ पूंजन खातर। और एक यू लेके आए थे। एक यू है छोटा अनवी का हाथ पूंजन खातर। छोटा अनवी ले आई है, स्पेशल अनवी खातर। 2 तोली। क्रिसमस ट्री का है। रोण लाग गई, को मम्मी मैंने ये लेने, मैं यू यू लेऊं थी लीला लीला, ये यू वाला। फिर या नु बोली यू भी लेऊंगी, मैं ले ले। और एक इसका यू नहाण वाला ले आए तो। छोटी अनवी, एक यू लेके आए थे। यू नहावै, सारी हाण नहावै, नु ऐसे नहीं। एक तौलिया था बेचारे का छोटा। व्हाइट रंग का था, वो तोला हो जाए, फिर मैं एक और बदलण ना हो, यू ले आए। और ये कुछ स्पेशल हमारे। चुन्नी है था। ये चुन्नी ले जा रहे। तौलिए यार, ये चीज ले आए, हमारे एक बार सुनार के गए थे, बस यो काम था। ये चीज लेके आई थी अभी। हाँ, दिखाइए। 100 रुपया की चीज है ये। इसे में तो दिखा देंगे, क्या दिखाने अलग अलग। ये जम्स, टिकड़ी और किंडर जॉय, 50 का तो किंडर जॉय है। ये टॉफी एक चुप्पा या खाएगी। 90 का सामान। तो यू सामान लेके आए थे हम बस। ये तौलिया का रंग मन्ने बहुत पसंद आया गाइस, ये देखो। लीला रंग मैला कोनी हो जल्दी, व्हाइट लेके कोनी है। मम, यू भी कोन लेके यू भी कोन लेके आवा थे हम, यू भी ले आया, ले आइए, इनका हाथ पूंजण में। थोड़े मैले हो जाए एक के दिन में जमा। हाँ, एक के दिन में हो जाए, सही है फिर कि मैंने। सही है, बालक जिद करनी चाहिए था स्कूल। और ये देखो गाइस, कितना जमा काला राम हो रहा है। और हम दोपहर में गए थे नहीं, मतलब 3:30 हो गए थे जब हम गए, मतलब कि थोड़ी थोड़ी बारिश आ रही थी, लेकिन कंडेला में कोनी आ रही थी। और इतनी बुंडी बारिश हो रही है, फिर भी वो मतलब कि इतनी वो हो रहा है काला राम, फिर भी बेरा नहीं बरसेगा कि नहीं, के बेरा उल्टा ही टल जाए। बाकी हम इतनी खुशी नहीं मनाते, खुशी नहीं मनाते के बेरा उल्टी टल जाए बारिश, बेरा कोन लगदा। और बस मैं उरे दूध दाध ले आई थी, मेरी मौसी और भी आ गई थी, मतलब कि राम रात 7 बजे आई है। मैं मतलब कि दूध करके चा चढ़ा दूंगी मेरी मौसी खातर। रोटियां तो मना कर गई थी, कहवै थी भूख कोन लगदी बे, फिर बाद में खावांगे। और मैं एक दूध लेने गई थी नहीं, मेरी काकी ने कहवै थी बोल्या कंडेला तो बंदे तो डरे थे, बोल्या राम और डरन लगे, मतलब कि कंडेला था के बेरा बारिश आ गया कि नहीं, रोज नहीं करते। और आप सबका आगे बताओ, हम नुए करते, रोज की रोज टल जा, कड़िया नहीं बरसदा। और मेरी मौसी और ने दिखा दियो आप। मेरी मौसी और आ गई थी, बस इब आराम फरमा रही हैं। और मेरी माँ भी, हाँ, ये तौलिया देखा थी, तौलिया पसंद आया मेरी मौसी को। मैं 60,000 की, वो 80,000 की बनाओ। और जो स्टार थे, जे स्टार नहीं डलवावा तो 66,000 की थी, जे स्टार मतलब कि डलवावा डिजाइन फैशन में, हाँ, तो वह थी 1 लाख शायद 10 हजार की थी नहीं, 1,10,000 की थी। हाँ, मौसी और ने वह क्लिप दिखावांगे। काले का लगे हुआ। थोड़ा बजट हो पाछे फिर कराऊंगी। इबे कैश में नहीं, हमें सेविंग कर लिया, फिर बाद में देखांगे, नहीं मौसी? सेविंग करके फिर लेके आवांगे। 1,10,000 पक्का डन। 66 आली। बाकी जुड़ जा करे नु तो चीजें नी मौसी जुड़दी रहे नु कोनी ना। फिर उस साइड भी करना चाहिए, इस साइड भी। ना, ना। तार दे नहीं है, इब तो आंधी आ रही है। तो गाइस, बस अपना यो व्लॉग था और कल आपां आ लिए थे जींद तै, बस यो सामान लेके आए थे। छोटा सा प्यारा सा व्लॉग था अपना। और कल आले कमेंट पढ़ण लाग रही थी, मैं पढ़ पढ़ के बैठी थी। कमेंट करा के भी अपनी ननद के से सूट लेगी, अपने से ल्यावै। सूटां के थे कमेंट और कुछ कोनी। देखो, मेरा जो ननदोया एक्सपायर हो रहा है, वो जो था, तो इसके कारण उस जो मतलब कि पहरे जावां उस तरह के ले जाए जावां, और मेरा नाम का भी सूट था उसमें। तो आप सब ने वा वीडियो कोनी देखी। तो या वीडियो किसी लगी अपनी, लाइक, शेयर, कमेंट और चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दियो गाइस। और मतलब कि वीडियो पछली देख्या करो एंड तक पूरी तक की, और फिर एक कमेंट करया करो, ना कि बिना देखे, ठीक है गाइस। तो वो अपनी देख लियो दोनों व्लॉग, जौन से में हम गए थे वहाँ, उनमें देख लियो किसे हैं किसे नहीं सूट। तो मतलब कि आप समझ सको, जे हैवी सूट ले जा तो हैवी डाले कोन जांदे, और जे नॉर्मल ले जा, इन चीज़ां में नॉर्मल चल रहा है। बाकी खान पीन का सामान हमने दिखाया कोना, जांदे रसोई में धर दिया था, फिर एक अंदर जाकर रसोई में जाकर दिखावां, क्योंकि वहाँ इतना व्लॉग वगैरह ना मानते कोनी ना, इतने बनवाते, फिर ज्यादा कोन दिखाया था। तो ठीक है गाइस, इस वीडियो ने लाइक, शेयर, कमेंट और चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दियो। Bye bye guys.